काकर सरकार बनत हे? कांग्रेस के। ये अभी भाजपा कहत रहे। नहीं, कांग्रेस के। कैसा लगा मेरा मजाक? कांग्रेस ला। अइसे का? हाँ। सोचे ल काबर लगत तोला? नहीं, सोचे वाली बात नहीं है, मैं थोड़ा सा अटकता हूँ, तेकर सेती ना धीरे धीरे बोलता हूँ। अइसे का? हाँ। बाकी कोन आही? कांग्रेस है। फिर भाजपा का? नहीं, कांग्रेस आही, कांग्रेस आही, कांग्रेस। कोन जीतही गा छत्तीसगढ़ में? पंजा जीतही गा, कोन जीतही? पंजा जीतही? हाँ। त पंजा जीतही त कइसे जीतही गा? का हे घोषणा पत्र? सब घोषणा पत्र हे। त हमर ऋण मुक्ति हे, हाँ। 15,000 महिला मन ला देबो केहे हे, अउ का चाहिए? अच्छा, काकर सरकार आही? मैं नहीं जानों का हे। हैं, त कोन जीतही, जीतही कोन, तोला का लगथे? महाराज हे को। महाराज जीतही? का नाम हे महाराज के गा? रविन काय किथे तेन। रविन काय किथे तेन जीतही लगथे। काकर सरकार आत दिखत आप ला? हैं? गुटखा ल थूक के बात कर लेंगे। हैं? गुटखा ल थूक लेंगे। युवा वर्ग ला हमन पूछत हन, युवा वर्ग गुटखा म पागल होके भागत हे एती ओती, है ना? तो आओ देखो, है ना? मुंह ल देखो, ये करे, ये देखो, गुटखा म पागल हे युवा वर्ग। मुंह तो पर इसकी। का छत्तीसगढ़ में कोन जीतही गा? अब छत्तीसगढ़ में सबो दिखत कका, मैं कहीं ले बता नहीं सकूं ती। पंजा जीतही कि? अब वही तो सही नाव लगत गा। अच्छा, सही नाव त का नाव हे तोर गा? हाँ, ईश्वरी साहू, ईश्वर जीतही लगत हे मोला। अच्छा। अब पता नहीं, अब महाराज के भी हवय, अइसे नहीं, 50-50 मोर गांव में मैं अक्सर रहिथंव। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं महाराज के आदमी हूँ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ठीक है। काकर सरकार दिखत हे? महाराज आही गा, कोन आही गा? महाराज नहीं गा, सरकार बोला तो कांग्रेस की, भाजपा कोन आही? अरे, कांग्रेस आही। कांग्रेस आही, का हाँ। कांग्रेस हे? काय बनाई दे? तरक्की करत गा। जल्दी आना, समय नहीं। तो ओती जाते। काकर सरकार बनत दिखत हे दरी? हाँ, बहुत पता नहीं हे का, काखर बनही ते, का जानबे रोहे। तब बोले, आपके हिसाब से कोन जीतही लगत हे? हमर हिसाब से सरकार अब पता नहीं हे सरकार हे। अरे, तब बोले, जे हिसाब से घोषणा पत्र रहिसे, जे हिसाब से दोनों पार्टी के रहिसे, दोनों बन नहीं सके। तीसरा नहीं बना हे, बनही दोनों में एक एक ठन बनही, दोनों घोषणा बरोबर रहिसे। तब बोले, आप ला का लगथे, काकर बन सकत? मैं कुछ नहीं बता सका। आप ला? कांग्रेस हे बइठही। काबर कांग्रेस बइठही? काम ला देख के ओकर का। का काम अच्छा लगत होगा? धान खरीदी हे, अउ जतका काम करे तेने सबसे ज्यादा हे ओकर। विकास हे ओकर खूब हे। का विकास हे? सब चीज विकास हे। तब नरवा, घुरवा, बारी। अउ गुटखा ल नहीं छोड़ना हे संगवारी। गुटखा छूटे नहीं। काबर नहीं छूटे? गुटखा ताकत देथे गा। अइसे का? काबर? धान ला भरे के ताकत कि धान ला लुए के ताकत? सब चीज के ताकत देथे। गुटखा ही ताकत हे? पूरा गुटखा ताकत हे। अइसे पूरा? अभी तो बीजेपी के सरकार बनत हे। अइसे का? काबर बीजेपी सरकार बनत दिखत आप ला? बहुत काम करे। दिखत हे माहौल, काबर कोई कामे नहीं के होत ना। काकर में? कांग्रेस सरकार में का। अइसे का? बीजेपी, आपके साथ बीजेपी सरकार बनत हे? हाँ। सरकार पंजा के बनही। पंजा के बनही? हाँ। काबर बनही? काबर बनही, हमर धान सरकार के, सरकार ह हमला छूट कर दे हे। धान बढ़ा दे हे रेट ला, 15 किलो 20 लेथे। हाँ। अउ 15 किलो 20 लेथे अउ छूट करत हे। ओकर से सरकार बनही? सरकार बनही। भाजपा काबर नहीं बने? भाजपा हम चिन्हे नहीं हे ना, वो मोबाइल ला कटोरा देथे, त कटोरा मोबाइल के लिखन। काकर सरकार आत दिखत आप ला? अरे, कांग्रेस के सरकार आही, सुन ना। हाँ, ओला मैं धरे हूँ, तेल बोल। कांग्रेस सरकार वो साले जर्सी गाय देबो करिस हर आदिवासी ला। हाँ। आज तक ये दे नहीं हे। तो कोन ला देबो करिस हे? भाजपा सरकार हे। अइसे का? हाँ। त कांग्रेस सरकार काबर आही? वो कर्जा माफ करही। अइसे का? किसान के। बता भैया, काकर सरकार आने वाला हे इधर फिर से? कांग्रेस के। काबर आही? अरे विकास करे तेखर सेती का। विकास करे, का विकास करे, का विकास? अरे नरवा, घुरवा, बाड़ी सब बनाए हे। अइसे का? रोड बनाए हे। आय, काकर सरकार बनत दिखत आप ला? भाजपा के। भाजपा के? तो भाजपा के सरकार काबर बनत दिखत हे? काबर? वो 2000 देते हैं शुरू से आखिर तक। अइसे का? कोन ला दे 2000? किसान मन ला। अइसे का? भाजपा हा? बहुत बढ़िया। हाँ, कांग्रेस के भाई। काबर कांग्रेस के बनत हे? वाह, तरक्की नहीं हे का? का चीज के तरक्की हे? वाह, पूरा कृषि विभाग पूरा तरक्की भाई। अइसे का? हाँ। का का दिखत हे बोला आप ला? अब इन दोनों में टक्कर हे तो कोन आही, कोन जीतही, कोन हारही, तेन कोन जानत हे। तब बोला आप अब वो लिस्ट निकलही ना, हाँ। तब पता चलही कोन जीतही या कोन नहीं जीतही तेला। कांग्रेस के सरकार आही गा। काबर आही? हाँ। काबर? काबर आही? बता ना। दे हन तेकर सेती आही गा। ये त काबर आही, त काबर देस कांग्रेस? हाँ, मन हमला एक करही कहिके। का करही? हाँ, बरोबर है, ये करही कहिके। ये मुंह से सुपारी निकाल के बात। अरे भाई के हटा सारे। कर्जा माफी? हाँ। हाँ, उही ल करही, ओकरे बर दे हस? हाँ। अच्छा, काकर सरकार आत दिखत भाई आप ला? कांग्रेस के। काबर कांग्रेस के आही? बहुत उद्धार करे हे ना। लगथे कि धान जो बोले तेन करही कांग्रेस सरकार ह? काबर नहीं करेगा? अच्छा, करेगा। अगर नहीं करेगा तो पंचवर्षीय में तो जीतेगा तो अगले पंचवर्षीय में तो कोई चांस नहीं है ना उसका। कोन सरकार बनत हे ए दरी फिर से? हमर गांव में, हमर ये क्षेत्र में तो कांग्रेस के आवत हे अभी रविंद्र चौबे ह। तो ये क्षेत्र हो गए, सरकार काकर बनत हे? सरकार देखो अभी बराबर टक्कर हे दोनों के, अभी कहे नहीं जाए। तब बोल, तोला देखते हिसाब से का देखते हिसाब से तो कांग्रेस के लगत हे। कांग्रेस के लगत हे। काबर कांग्रेस के आना चाहिए? कांग्रेस के अभी विकास अच्छा चलत हे, कर्जा उर्जा माफ, सब चीज अभी अच्छा चलत हे ओकर। हाँ, माहौल के हिसाब बताबो गा। आय? माहौल के हिसाब। त आप ला का लगथे, काकर माहौल बनत हे? माहौल तो कांग्रेस के लगत हे। अइसे आना चाहिए ए दरी? कांग्रेस के। काबर आना चाहिए? माफ हो गे, कर्जा माफ हो गे। अउ? स्कूल भवन दिस हे।